आज फिर पहुंच गेलिए ब्लॉक। काहे कि बीडीओ साहब के बैठक बुलावल गेल बीएलओ के लिए। विशेष गहन पुनरीक्षण कार्य मतदाता वोटर लिस्ट के चल रहे ने, ओकरा पर चर्चा के लिए। और यदि देर से पहुंचलिए, एकर परिणाम होले कि हॉल पूरा खचाखच भरल रहे, सब कुर्सी फूल रहे, आ सब बीएलओ आ गेल थे ने। हम सबके खड़ा खड़ा, बहुत सब बीएलओ के खड़ा खड़ा के दिशा निर्देश बीडीओ साहब के सुनलिए, तनिक यादव के सुनलिए। आ मुख्य कार्य हले जे चुनाव आयोग के 11 गो जे वोटर के सत्यापन के लिए जे पर आवेदन है, प्रमाण पत्र है, जैसे जाति, आवासीय, शैक्षणिक प्रमाण पत्र, पासपोर्ट, ये सब जो 11 गो, ओकरा में से एगो हर हालत में वोटर के जमा करना है बीएलओ के पास। खास करके वैसे वोटर के जो 2003 के बाद जुड़ल किया, उनका तो एकदम ध्यान रखो कि 24 से 48 घंटा के अंदर तू बीएलओ के जमा कर दो, नहीं तो तोर नाम कट भी सको को। तो काहे लफड़ा लेवा, जल्दी जल्दी बीएलओ के पास जाके जमा कर दो। अब बैठक में ये भी चर्चा होले कि जो सही मतदाता का नाम कटे नहीं, ध्यान रखना है बीएलओ के। तो हम सब भी पूरा तैयार रहे कि तोहर नाम नहीं कटे, लेकिन जे निर्देश देवल गेले, अगर तू हमार वीडियो देख रहो तो जरूर बीएलओ के पास जल्दी से जल्दी जमा कर दो। एक अलावा नया वोटर जो 18 बरस हो गए, भी अपन नाम जुड़ावे ले तैयार रहो।